दूर थींदा खुदा खा खुदा के रसूल खां जो दुआगू आहियां त असांखे सैयद जी क़यादत में इंशाअल्लाह उहा मंज़िल मिलंदी जंहिंजा असीं ख़्वाहिश लॻा आहियूं। इहे सभु ॻाल्हियूं मुंहिंजे दिलि जूं आहिनि, यकीनन उहे मुंहिंजे दिलि जूं आहिनि। हाणे हिन खां वधीक कुझु कोन थो चवां ऐं पंहिंजी जाइ वठां थो ऐं बाक़ी जेको टाइम आहे सो मरकज़ी क़यादत खे जेको आहे सो गुज़ारिश कंदुसि उहे पंहिंजो दिलि खोले ॻाल्हियूं कनि जो साईं उहो मूंखे न पर के अव्हां खे ॿुधाइणो। महिरबानी। सिंधी यूनाइटेड पार्टी ज़िले बदीन के सदर लाला मोहम्मद इस्माइल पठान के गुज़ारिश है पाण जी खिताब करा। लाला मोहम्मद इस्माइल पठान साहब। कमल पाड़ू पाताल में भौर फिरे आकाश बिनी सदी गालड़ी राज कांदी राज इश्क के शाबाश जय मोहब्बती बेड़िया। सिंध यूनाइटेड पार्टी जा मरकजी सदर साईं जलाल महमूद शाह साहब, साईं शाह महमूद शाह साहब, डॉक्टर दोदो मेहरी साहब, शफीक करनानी साहब ऐं सिंध यूनाइटेड पार्टी ज़िले बदीन में ताज़ी शमूलियत कंदड़ असांजो बुजुर्ग साईं डॉक्टर मौला बख्श बुखारी साहब ऐं समूरनि दोस्तनि जो निहायती शुक्रगुज़ार आहियां जिन पार्टी में शमूलियत करे सिंध यूनाइटेड पार्टी खे वधीक जेका सट बखी आहे। साईं जलाल महमूद शाह जी शख्सियत कंहिंखां ॻुझी कोन्हे। सैयद हैदर शाह सनाई खां वठी साईं जीएम सैयद ताईं, साईं जीएम सैयद खां वठी इमदाद मोहम्मद शाह ताईं ऐं साईं इमदाद मोहम्मद शाह खां वठी साईं जलाल महमूद शाह ताईं हिकिड़ो सियासत जो हिकिड़ो सफ़र आहे, हिकिड़ो तसलसल आहे क़ौमी सियासत जो सन काबो ऐं क़िबलो आहे। तव्हां ॾिठो हूंदो त जेकॾहिं कंहिं पीढ़ी ते तव्हां ढोर ख़रीद करणु ईंदो त उन खे जांचे पोइ ख़रीद कंदो, भाॻे खां पुछंदो दलाही वाक़ई जानवर जेको आहे सो नस्ली आहे। इन हिसाब सां ऐं मातली जे मौजूद बुज़ुर्गनि बादशाह शहरनि खे इहा सुदो थो ॾियां त सन साईं जीएम सैदी फैमिली कॾहिं कंहिं बि क़ीमत ते विकजण वारी न आहे। असां 25 सालनि खां वठी क़ौमी कारकुन थी रहिया आहियूं। इहा साॻी जॻह आहे जंहिं जॻह ते साईं जीएम सैद कंहिं दौर में आयो, असां उन वक़्तु गॾु हुआसीं ऐं अॼु बि उन ख़ानदान सां गॾु आहियूं ऐं असां तव्हां समूरनि दोस्तनि वञा इहा उमेद था रखूं त अचो त हिकिड़ी बाकिरदार सियासत पाक चंदे ऐं फते क्राइम खां हटी करे हिकिड़ी बाकिरदार सियासत बाकिरदार क़यादत जे सां गॾ जी सियासत करियूं ऐं मुस्तक़बिल जी जेका सिंध आहे उनखे अॾण में असां साईं जलाल महमूद शाह जा हथ मज़बूत करियूं जी मुस्तक़बिल जे इलेक्शन में असां सॼी सिंध जे मुख़्तलिफ़ जॻहियुनि खां कैंडिडेट बीहारे पार्लियामेंट में असीं अहिड़नि माण्हुनि खे आणियूं जीअं उहे जदीद सिंध मुस्तक़बिली सिंध अॾण में असांजा ॿा मेल थी बीहनि। तव्हां समूरनि जी महिरबानी। शाह साईं चयो त जुंग ॾियारे जोहरी दाना दोस्त कजन हेड़ी होड़ी लहर न लुॾा धरती जीअं न डुबन ऊने कुन अमीक जी कांग न अचे तिन सजण सोने हार जी वरहे न विचन पका पिरी कजन कचन मां कीमती। जे तू विरने मारियो विने हिन वस्तीअ तां वारियो विने तुंहिंजा पुट न तुंहिंजा पोटा रहंदा तोसां पूर छोटा आज़ादीअ लाइ विरंदा आख़िर आज़ादीअ लाइ विरंदा आख़िर विरंदे रिड़ंदे विरंदा आख़िर दोदा तुंहिंजो साथ ॾींदो पर माण्हूअ जो विसार वेंदो। इन्हनि सिटनि सां गॾु दावत ख़िताब ॾिनोसि सिंध यूनाइटेड पार्टी जे
मरकजी जनरल सेक्रेटरी डॉक्टर दोदो मेहरी साहब खे पाण ची खिताब कनि। डॉक्टर दोदो मेहरी। मोहतरम साईं जलालमोहन शाह साहब सरबराह सिंध यूनाइटेड पार्टी, साईं श्यामोहन शाह साहब सीनियर नायब सदर सिंध यूनाइटेड पार्टी, पीर खलील जान नायब सदर सिंध यूनाइटेड पार्टी, शफी मोहम्मद कलानी साहब नायब सदर सिंध यूनाइटेड पार्टी, ॿिया मौजूद दोस्तों ऐं भाइरो, साईं मोहम्मद बुखारी साहब जेको हिन सॼे मेड़ जो मचाईंदड़ ऐं मातीअ खे वरी नई जोश जज़्बे सां जॻाईंदड़ जी अजाणो आहे ऐं हुनजो सॾु आहे। ऐं पोइ उन्हनि बुज़ुर्गनि समेत ऐं नौजवानो अस्सलाम वालेकुम। असांजो सॼी सिंध तव्हांजे बरसात में ॿुॾी तरी लुड़ी हुई जंहिंजा सिता सभु असां शायदि। मूंखे हैरानी थी जॾहिं सॼी मातरी जो असां दौरो कयो ऐं मुंहिंजे अॻियां वरी हिकिड़ो इंसाफ़ थियो त मातरी सॼो लुड़ियो पियो, ताको ॿुॾी वियो। अॼु हुन सूरत हाल इहा आहे त वणनि ते पग वेठा हेठि मुंहिंजे ख़्याल में मुंडियूं दया ऐं अहिड़ियूं मच्छियूं इहे खामन पियो माना पुछनि, पर सॼे मातरी तालके खे ड्रेनेज सिस्टम न आहे। हिन सॼे मातरी तालके खे ड्रेनेज सिस्टम न आहे ऐं मातरी ॿुॾी वियो। इन करे असीं सम्झूं था कुदरती आफ़तूं हाल रुकदर बदी चुकियूं आहिनि, अलाह करे ख़ैरी हुजनि। इन करे बदीन ज़िलो सॼो ड्रेनेज सिस्टम जा गुज़रगाह थिए थो त हिकिड़ो गुज़रगाह इहो ठाहे छॾियो मातरीअ जो जेको वञी पंगरे खां हुन में एलपी पवे त घटि में घटि मातरी तालको टंडो बागो ऐं हुनजा माण्हू आबादगार बची पवनि असांजे घर। हुन खां सवाइ ॿी ॻाल्हि वरी वधायां थो त असांजो ख़ुशहाल आबादगार ख़ुशहाल ज़िलो पोइ केतिरी शयुनि सां मालामाल आहे, पर ख़ुशूसन हाणे कप जे हवाले सां अॻिते वधंदो पियो, मशहूरु थींदो पियो। ॿिया सभु शयूं उहो तबाह ऐं बर्बाद थी वियो। त अॼु सभु माण्हू आबादगार नंढो आबादगार ग़रीब जेको माण्हू आहे उहो इंतिहाई तकलीफ़ में आहे। तंहिं करे असीं मौजूदु हुकुमराननि खे चऊं था त उनजो रोज़ाना करप्शन बिजी ॻाल्हि करियां तो 15 करोड़ खां मथे आहे रोज़ाना मथे हूंदो। इन करे हे जेको असांजो ज़िलो हे तालका असांजा नंढा आबादगार कोई तव्हांखे घुर था कर त सभिनी तालकनि खे जेका अॼु घुर्ज आहे ज़रूरत आहे जेका आबादगारनि खे उहा फौरन उनखे पहुचाई वञे, हाण ॾिनो वञे, ॿिज ॾिनो वञे, कर्ज़ ॾिना वञनि, उनजे बहालीअ लाइ हर मुमकिन क़दम खया वञनि छाकाणि इहे माण्हू ख़ुशहाल हूंदा त मुल्क ख़ुशहाल हूंदो, सूबो ख़ुशहाल हूंदो। छाकाणि इन्हनि जे आसूदगीअ सां सॼी असांजी ज़िंदगी वाबस्ता आहे। तंहिंजे करे हुन में का बि असर न अचे। अफ़सोस इहो आहे त इहे हुकुरान हे माण्हू मौजूदु हुकुरान उहे हिन सॼे मामले में अञा तमाशो बणियो बीठा आहिनि। न ड्रेनेज सिस्टम ते कमु पियो हले, न कम्युनिकेशन ते कमु पियो हले, न इरिगेशन सिस्टम ते कमु पियो हले, न आबादगारनि जो ख़्यालु कयो वियो आहे, न जानवरनि जो ख़्यालु कयो वियो आहे। असांजे हिन सॼे 17 ज़िलनि में 2 लख जानवर मरी विया। तव्हां सम्झो था ग़रीब माण्हुनि जो केॾो नुक़सानु थियो। न उन्हनि जेको हिसाब किताब कयो थो वञे, हेॾी सूरत हाल मां असां गुज़रूं पिया। तंहिंजे करे असीं उन्हनि जे बहालीअ लाइ असीं सिंध यूनाइटेड पार्टी हिन स्टेट आहे मुतालबो थी करे ऐं पंहिंजो रोल अदा कंदी असीं सम्झूं था त हीउ जेको 60 साल आहे 40 साल आहे जेको कल्चर मां जेके गुज़री आहे उहो ज़िम्मेवार वो लीगला हुजनि या जियाला हुजनि उन सियासी कल्चर गैर ज़िम्मेवार सियासी कल्चर गिरोही कल्चर करप्ट कल्चर ज़ाती मफ़ाद वारो सियासी कल्चर असांखे तबाह ऐं बर्बाद कयो आहे। अची सिंध जेका वसीलनि में 70 सैकड़ो ॾे थी ग़रीब तरीन सूबो आहे। वरी उन ग़रीब तरीन में अची कराची हैदराबाद खां पोइ सिंध जा असुल वारस धरती जा धनी ग़रीब तरीन माण्हू थी विया आहिनि। सभु कुझु हूंदे मिसकिन थी विया आहिनि। उहे वीचारा लखियूं पिया खाइनि
आहिनि 10 रुपयनि लाइ 10,000 रुपयनि लाइ 5 रुपयनि लाइ कार्ड ॾे लाइ ऐं अञा असर में वेठा आहिनि। हीअ असांजे माण्हुनि जी वञी हालत पहुचाई आहे उनजे सियासी कल्चर ऐं उन मां जान छॾण लाइ सिंध यूनाइटेड पार्टी तव्हांजी अदालत में तव्हांजे अॻियां पंहिंजो पाण खे पेश करे थी, जंहिंजी क़यादत साईं जलाल मोहम्मद शाह, साईं शाह मोहम्मद शाह ऐं उनजा साथी तव्हांजे अदालत में आहिनि। ईंदड़ वक़्त में जेकॾहिं तव्हां लती साईं चयो आहे त अॻी आदत मट त अघा आज न थी, जेकॾहिं तव्हां पंहिंजी रवायतुनि खे ईंदड़ वारे तब्दील कयो यकीनन ख़ुशहाली तव्हांजो मुक़दर हूंदी, जीअं मलाह शाह थी जीअं दुनिया में थियो आहे ऐं हिते बि थी सघे थो। अॻी आदत मट त अघा आज न थी। तव्हांजी महिरबानी। असांजे पिंडा में राजा निज़ामाणी, नबल खान निज़ामाणी, कंबर निज़ामाणी, एडवोकेट जगदीश कुमार साहब हिते आया आहिनि। असां उन्हनि खे दिलि जे गहराइनि सां अधिकार चऊं था। हाणे मीर एजाज़ अली कालपुर सीनियर नायब सदर असां जिले बदीन जो आहे, उनखे गुज़ारिश आहे त कुझु दोस्त जेके आहिनि सिंध यूनाइटेड पार्टी में शमिल जो ऐलान कनि मुख़्तलिफ़ पार्टियुनि जा, त उनखे गुज़ारिश आहे उनजो ऐलान अची कनि। ही वक्त सुम्हण जो की न अथव, ही वक्त वेहण जो न आहे मिया। हिन वक्त थियो सभु भाव सगा हलजे त कंहिं हिकिड़े जे पुठियां, जो मर्द हुजे मैं मीर सदा अज़मत जा हुजनि जे मंझ निशा, जो ॾे सॼे में ॾाहो हुजे उन कहिड़ी कहिड़ो अॻुवाण से मर्द मुजाहिद आहियो, जिन में इंसानी आसार ॾिठो ए मुंहिंजे वतन जा माण्हू जागो क़ौमुनि जा किरदार ॾिठो। असां जिस कम तहलके सदर साईं दीक्षान अली शाह पंहिंजे उहिदे तां इस्तीफ़ा ॾेई सिंध यूनाइटेड पार्टी में पंहिंजनि समूरनि साथियुनि समेत ऐलान करे थो, असांखे दिलि जी गहराइनि सां भलीकार चऊं था। हुनजे साथियुनि में गुलाम मुस्तफा मज़ारी, हसन अब्बास शंगोरी, कालिया कास्कली उर्फ बाबर, खालिद सुमर उर्फ भाया, कामरान उर्फ कामी कमरानी, शाहनवाज मल्ला, गुलजमा कीरो, मोहम्मद इदरीस कीरो, मोहम्मद हनीफ शाह, गुलाम मुर्तजा शाह उर्फ पप्पू शाह, सिकंदर अली शाह, गुलाम फारूक कच्ची, काशिफ अली शाह। हिननि समूरनि दोस्तनि खे गुज़ारिश है तो साईं बाजी मिलनि। ॿिए ॻोठ में हाजी नंगर कोल पंहिंजे सॼे ॻोठ ऐं बिरादरी समेत सिंध यूनाइटेड पार्टी में शामिल थियो आहे। असां दिलि जी गहराइनि सां भलीकार चऊं था। उनखां सवा गुल मोहम्मद कालूनी मां रईस मामा गुलाम नबी रुस्तमानी साथियुनि ऐं भाइरनि समेत पार्टी में शामिल थियण जो ऐलान करे थो, खेसि भलीकार चऊं था। सदाकत जा हर बार मतलूब आहियूं, सदाकत जा हर बार मतलूब आहियूं, हक़ीक़त मोहब्बत जा महबूब आहियूं। वतन सां मुतल थो रहे दम असांजो, वतन जी हिफ़ाज़त कंदा ख़ूब आहियूं। इन्हनि सुठो सां गॾु आउं दावत ख़िताब ॾियुसि सिंध यूनाइटेड पार्टी जे मरकज़ी नायब सदर डॉक्टर पीर खलील जान सरंदी साहब से पाण जी ख़िताब कनि। डॉक्टर पीर खलील जान सरंदी राजा निज़ामानी साहब के गुज़ारिश शायद पाण मथे स्टेज ते राजा निज़ामानी नहमदू व नसल्ली अला रसूलिल करीम। उन्हें काबिल एहतराम सिंध यूनाइटेड पार्टी या सदर सैयद जलाल मोहम्मद शाह साहब, साईं शाह मोहम्मद शाह साहब, साईं शफीक कदरानी साहब, साईं डॉक्टर डोडो महरी साहब, मुझो अमीर अली तैयबो साहब, थोरो मुख़्तसर अर्ज़ कंदुसि त इहो 64 सालनि खां जीअं पाकिस्तान ठहियो आहे, इहो मुसलसल इहो ज़ुल्म सिर्फ़ु जेकॾहिं मादरी शहर खे न ॾिसो, सॼी सिंध में ॾिसंदा त इहो थींदो रहियो आहे। उनजो सबबु इहो आहे त असांजो जेके पार्टियूं ख़ासि तौर ते मुस्लिम लीग ऐं पीपुल्स पार्टी हिननि 64 सालनि में जेके इक़्तिदार में रहियूं आहिनि, उन्हनि जे प्रोग्राम में सिंध जी भलाई ऐं बहितरी कान्हे। ॿी ॻाल्हि, जेके बि इन दौरान असांजा
क़ौमी ऐं सूबाई असेंबलियुनि में जेके नुमाइंदा जिन खे असां चूंडियो उहे बदकिरदार हरामखोर ऐं इंतिहाई करप्ट बद अख़लाक रहिया आहिनि। कॾहिं हू सिंधियुनि ऐं सिंध जे मफ़ादनि सां सचा रहिया ई कोन्हनि। उहे छो तव्हांजी ख़िदमत कनि? उन्हनि खे कहिड़ी पई आहे त सिंध जी ऐं सिंधियुनि जी ख़िदमत कनि? हू सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु पंहिंजनि मफ़ादनि लाइ ऐं टके जे ख़सीस मफ़ादनि जे करे पंहिंजी हिन धरती माउ खे पंहिंजे हिननि ॿारनि खे सिंधियुनि खे विकिणी था छॾीनि। इहे ॻाल्हियूं के नयूं कोन्हनि के अॼु बि फ़ैसिलो थी रहियो आहे असांजे सिंध खे टुकड़ा टुकड़ा करण जो। इस्लामाबाद जे ऐवाननि में उन में बि इहे साॻिया लीगला ऐं पीपला वेठा आहिनि ऐं उन्हनि में बि जेके नुमाइंदा वेठा आहिनि उन्हनि खे चूंडण वारा असीं आहियूं ऐं असीं उन जा ज़िम्मेवार आहियूं। असां पंहिंजी सिंध खे विकिणियो आहे। दोस्तो, इहो त हिकिड़ो माज़ी जो पहलू आहे। हाणे असां में का सघ ताक़त रही कान्हे का जो हाणे असां ते वधीक ज़ुल्म थियनि ऐं असीं सही सघूं ऐं असां में हाणे सहब हुजे। छा असीं जीअंदासीं? न, असीं जी कोन सघंदासीं। हाणे असां वटि सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु इहो ई प्रोग्राम आहे। सिंध जी बका, सिंध जी बहितरी, सिंध जी चङाई, ही तकलीफ़ूं, दर्द, परेशानियूं, मसला सभु दूर थियनि, सिंधियुनि खे पंहिंजा हक़ मिलनि ऐं सिंध हिकिड़ी ख़ुदि मुख़्तार हक़ जे हाकिमियत वसीलनि ते मालिकी सां बाख्तियार हुजे ऐं तव्हांजो उन में हिस्सेदारी इक़्तिदार में हुजे। उन लाइ दोस्तो हिकिड़ो ई रस्तो आहे, ॿियो को बि रस्तो कोन्हे को। उहो रस्तो इहो आहे आइन जे या अमानत जेका वोट जी आहे असां उनखे केॾा खणी था वञूं। छा वरी बि उन्हनि मफ़ाद परस्तनि, हराम खोरनि, सिंध खे विकिणंदड़नि जे झोली में वञी विझूं या असीं पंहिंजनि ऐं पंहिंजनि बचनि आईंदे जे नसलनि जी हिफ़ाज़त करियूं? ॿ ॻाल्हियूं आहिनि। वक़्ती तौरु थोरो घणो टके पैसे जो मफ़ाद हासिल थी वेंदो लियो, फ़ाइदो हासिल थी वेंदो लियो, पर आईंदे जो नस्ल, आईंदे सिंध सिंधी अलाए कहिड़े ख़तरनाक मरहलनि में हुजनि उनजी का ख़बर कान्हे का। ऐं यकीनन इहो कोन थो चवां का ख़बर कान्हे, यकीनन इहा ई ख़बर आहे जॾहिं मालिकी वारिसी असां सिंधी ई कोन था करियूं त मालिक उनजो ॿियो केरु थी वेंदो लियो। उनजा नतीजा हींअर ई असीं ॾिसी रहिया आहियूं। मुंहिंजा दोस्तो, हाणे उन लाइ वरी बि हिकिड़ी अहिड़ी पार्टी हुअणु घुरिजे जंहिंजो मक़सद, जंहिंजो मफ़ाद, जंहिंजी नज़र सिंध हुजे, सिंधी हुजनि, सिंधियुनि जा मफ़ाद हुजनि, सिंधियुनि जे औलादनि, सिंधियुनि जे हक़नि जी मालिकी हुजे ऐं उहा ई आहे। ऐं सिंध जी कौम परस्त, सिंध परस्त, वतन परस्त, ज़मीन परस्त पार्टी हुजे, उहा आहे सिंध यूनाइटेड पार्टी सैयद जलाल महमूद शाह जी क़यादत में जेका पार्टी पंहिंजे प्रोग्राम में मंशूर खणी आई आहे। इहे सभु शयूं, सभु हक़ तव्हां सिंधियुनि खे मिलंदा।
गॾोगॾु दोस्तो साईं जलाल महमूद शाह ऐं उनजा साथी ये सभु जेके दोस्त उन सां गॾु आहिनि सभिनीनि वर्करनि समेत सॼी पार्टी सिर्फ़ क़ौम परस्त न आहियूं। साॻे वक़्त में असां सभिनीनि पाकिस्तान जी पार्टियुनि खे चैलेंज था कयूं त असीं बाकिरदार आहियूं, असीं क़ौम परस्त आहियूं, सिर्फ़ क़ौम परस्त न आहियूं, असीं बाकिरदार सां गॾु आहियूं। ऐं यकीनन तव्हां जेकॾहिं सिंध यूनाइटेड पार्टी से जलाल महमूद शाह ते जेको एतमाद कंदा उन ते असीं इंशाअल्लाह लहंदासीं। जीए सिंध यूनाइटेड पार्टी। एसयूपी तालुका सदर शाहिद तालपुर के गुज़ारिश आहे और साईं जलाल महमूद शाह साहब के टोपी जो तोहफ़ो पेश करण चाहे उन्हें गुज़ारिश आहे वो अची टोपी जो तोहफ़ो पेश करण। सैयद गुलाम शाह साहब जी गुज़ारिश आहे वो अजरक से जलाल महमूद शाह साहब के पाण था चाहें। जेसी ताणी ही दोस्त अजरक पढ़नि तेसी ताणी एसयूपी जे वर्करनि खे उनखे सभिनी गुज़ारिश आहे त नारनि जा भरपूर नमूने सां जवाब नारे सैयद नारे से पिंडाल मां बि ओतिरी आवाज़ ॾे नारे सैयद नारे से पंहिंजी धरती पंहिंजो अख्तियार नारे से जहां खे ॾियो मुबारकूं जहां खे ॾियो मुबारकूं असीं जॻह हिदा अचूं। सीनियर नायब सदर सीनियर क़ौम परस्त अगवान सैयद शाह महमूद शाह साहब खे बचाइए खिताब करे सैयद शाह महमूद शाह साहब। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मोहतरम सैयद जलाल महमूद शाह मिले कारवान, सैयद मौला बख्शा बुखारी, इन कार्य जो मेज़बान इस्माइल पठान साहब ज़िले सदर सिंध यूनाइटेड पार्टी ऐं असांजे पुराणे साथी वॾे बुज़ुर्ग रईस करीम अशरफ मीर फरज़न, रईस कासिम रज़ा, रईस अली रज़ा साहब, पीर खलील जान सरहदी, करनानी साहब, मैरी साहब, थेबो साहब, जगानी साहब, खालिद साहब, जहां के जो मुबारकों, अनवर साहब, स्टेज ते वेठल सभई दोस्तों, सहाफ़ी दोस्तों, मादरीअ जा साथियों, बुजुर्गों, नौजवानों, अस्सलाम वालेकुम। सलाम जवाब थोड़ा बहुत दे सकते हो जी सर। देर थी वही है तव्हांखे यकीनन ताईं मीरे कारवान जो ॿुधणु घुरंदो पर छाकाणि त माण्हू ईंदो ज़रूरु ॻाल्हि ॿोल थींदी आहे। हीउ जेको काफ़िलो आहे इनखे असां सॼो क़ौमी जमहूरी काफ़िलो यानी ही क़ौमुनि जे हक़ूक़, जमहूरियत ऐं समाजी नाइंसाफ़ी जे ख़िलाफ़ सिंध यूनाइटेड पार्टीअ जो ॿेड़ो कंधे ते खयो आहे जलाल महमूद शाह। गुज़श्ता 60 सालनि खां वठी तव्हां मुख़्तलिफ़ नारा ॿुधंदा थियो, तव्हां मुख़्तलिफ़ प्रोग्राम ॿुधंदा थियो। कॾहिं इहो आहे त इस्लाम ॼाणण सां सभु कुझु थी वेंदो, इस्लाम असांजो मज़हब, उनमें कोई शक कोन्हे, पर इहो नारो किन जमायतुनि ॾिनो हूंदो त जेकॾहिं इस्लामी निज़ाम थींदो त सभु कुझु थींदो, त कॾहिं वरी इस्लाम खे पेवनकारी करे उनमें शुजरो हणी मथां हिकिड़ो पेवनकारी करे जीअं अंब में पेवनकारी कबी आहे, पोइ सिंधी अंब खे सुनहरी कबो आहे, त इस्लामी सोशलिज़म जो पेवनकारी कई वई। त किन वरी जमहूरियत जो नालो ॾिनो, त किन वरी मुख़्तलिफ़ क़ौम परस्तीअ जो नालो ॾिनो।
60 सालनि खां सिंध जो अवाम, पाकिस्तान जो अवाम मुख़्तलिफ़ ॻाल्हियूं ॿुधण, माण्हू कीअं चरी कीअं चे वेड़ा वेड़ वध, माण्हुनि जी हालत कीअं जो निसोरी नाक जेकी कल्ह अॼु कोन्हे। तव्हां खां पुछां थो, जेको खंड जो अघु अयूब खाने ॾींहं अञा को बुज़ुर्ग वेठो हुजे, तव्हां तहरीक हिसो रहियो त उहो जेकॾहिं 4 आना खंड वधी त माण्हू थी पिया। अॼु खंड जो अघु छा आहे, अॼु तेल जो अघु छा आहे, अॼु दाल जो अघु छा आहे, अॼु भाॼीअ जो अघु छा आहे, त जवाब इहो हूंदो त अॼु खां 5 साल खां घटि आहे। ईअं आहे या ईअं आहे या अच्छा ठीक। सिंध जी हालत कहिड़ी है? 71 सैकड़ो सिंध जी गैस, पाकिस्तान जी गैस, मजमूई पैदावार गैस जी सिंध थी पैदा करे। सिंध खे छा थो मिले? बदीन मां गैस निकिरे थी न, बदीन जिले मां। तव्हां माण्हुनि खां पुछा थो, हिन में घणा बदीन जा माण्हू रोज़गार सां लॻियल आहिनि? साथी भारत तव्हांखे ख़बर हूंदी, शायदि असांजो अवाम आहे बेख़बर। तव्हां खां पुछां थो त बदीन जे मक़ामी माण्हूअ खे गैस में केतिरो हिसो मिलियो आहे, नौकरियुनि में या गैस जे मजमूई पैदावार में केतिरो हिसो मिलियो आहे? ख़बर पवंदी त लूण जे बराबरि हुनजी अटे में लूण। 14 शुगर मिलूं आहिनि बदीन ज़िले में, घणियूं आहिनि या घटि वधि थो चवां? 14 शुगर मिलूं आहिनि। उकल जा कंगाल, ब्लैक बेल्ट, ब्लैक ते श्रेणी माण्हू ठाहे लियाकत मेडिकल कॉलेज में ब्लू प्रिंटूं हलाइण वारा, 5 रुपए ते ब्लू प्रिंट हलाइण वारा 6 शुगर मिलनि जा मालिक थी वेठा आहिनि। वॾा सिंध जा नारा था हणनि, वॾियूं ॻाल्हियूं था कनि। बदीन ज़िले जो माण्हू परेशान आहे, कम धंधे जो केरु खणण लाइ तयारु कोन्हे। कम धंधे जो अघ खां बहितर आहे त जेके वोड़ा छोकिरियुनि जो अघु वधीक आहे। ताड़ियूं वॼाइणियूं न आहिनि, इनखे बदिलाइणो आहे, इनखे बदिलाइणो आहे। जंहिंखे ॿियो मुबारक असीं पिया कयूं था, असीं लाइ आहियूं त सुभाणे जेका सिंध हूंदी, हिन नंढड़े ॿार जी जेका सिंध हूंदी, उहा घटि में घटि तुंहिंजी मुंहुं वांगुरु न हुजे। शुगर मिल जे अंदरि मक़ामी माण्हुनि खे नौकिरी ॾियण जो दरवाज़ो बंदि आहे। चाहे थोरी हुन शुगर मिल जा मालिक पाण खे सिंधी छो न सॾाइनि, उहो घर में उर्दू ॻाल्हाईंदा, घर में उर्दू ॻाल्हाईंदा ऐं थींदा सिंध जा वारस आहिनि।